हो पूरा छत्तीसगढ़ म जहर फैला दिस, सोचव संगी अब का होही। पूनम साहू के आगे हे जन्मदिन, तेलीबांधा म अब तो बवाल होही। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हे 15 सितंबर 2022 अउ आज मैं आंव छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म। आज जो है छत्तीसगढ़ के जाने माने एल्बम स्टार पूनम साहू जी के जो है जन्मदिन मनाए जात हे यहाँ। और वो तरफ देखो आप मन, पूरा जन्मदिन मनाए के जो है तैयारी चलत हे और आप मन ला दिखाएंगे आखिर जो ये जन्मदिन हे काफ़ी हटके मनाए जात हे। तो चलो आप मन ला दिखाथन और गोठ बात घलो करबो पूनम साहू जी से और किशन सेन जी से। सब यूट्यूबर भाई ला दिल से धन्यवाद, जो कि हमर एक कॉल भी नहीं करेन, बस आप मन ला स्टेटस के माध्यम से नेवता दे हन और आप मन स्वीकार करे, ओकर लिए दिल से धन्यवाद। और ये आवाज़ हमर जनता तक पहुँच जाही कि कैसे केक काटत हन और कैसे के ठन केक काटत हन। तो बिल्कुल बिल्कुल बने रहो आप सब, भाई मन दिखाही आगे, केक कटने वाला है बस 5 ही मिनट में, है ना। छत्तीसगढ़ के जम्मो जनता, जतका भी यूट्यूबर हे या जतका झन आप मन ला देखथे, जेन नहीं देखथे, तेन मन के तरफ, सबके तरफ से पूनम मैम, आप ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई हो। का कहना चाहत हो, आज का कुछ सेलिब्रेशन होने वाला है? सबसे पहली तो मोला बहुत अच्छा लगत हे, काबर कि किशन जी मोर 24 इयर्स के हो गे हूँ मैं। जी। तो मोर लिए 24 इयर्स के लिए 24 ठो केक कटत हे, मोर लिए बहुत, मतलब मोला बहुत खुशी होत हे। जी। बहुत अच्छा लगत हे। और खास करके हमर पब्लिक, हमर जनता, मतलब बहुत झने आए हे यहाँ। हमन बस कोई ला तो इनवाइट ऐसे नहीं करे हन, बाकी स्टेटस डाले रहेन, ओकर थ्रू मतलब बहुत झने आए हे, तो हमन ला बहुत अच्छा लगत हे कि हमन ला हमर पब्लिक इतना प्यार करथे, इतना मया दुलार देथे। तो बाकी किशन जी बताही आगे के। और रही बात केक वाला सवाल कर दिस, तो ये है, केक कटे के रीज़न ये है, एकर 23 जो बर्थडे है, 23 ठन कह ले, है ना, या 23 जो मनाइस हे, ओला किशन सेन नहीं जाने, लेकिन वो 23 से कमी ये 24वां मैं पूरा करत हूँ कि वो 1 साल से लेकर पूरा 24 साल तक के जो कसर आज ही पूरा हो जाही। आगे तो करते रही, लेकिन जो पिछला रहिस ओला मैं कवर कर ले, समझ लो, है ना। पहले तो मुलाकात नहीं हो रहिस तो नहीं पता, है ना। हाँ हाँ, लेकिन जतना भी है तो 24 केक काटे के रीज़न यही है कि समझ लो किशन सेन और हमर जनता जतना भी है, सब एक साथ मिल के 24वां साल के पूरा ओकर, है ना, सेलिब्रेशन आज ही मनाबो ऐसे। वैसे तो हमन जन्मदिन बहुत सारा देखथन, बहुत अलग-अलग तरीका से मनाए जाथे, लेकिन ये अलग ही हर है। जी हाँ, मतलब जी हाँ। आम जगह में जी हाँ, और ये 24 तरीका से केक काटना, जी हाँ। एखर कैसे टाइप के प्लानिंग रहिस, कैसे टाइप के आप सोचे? ये मैं यही सोचे, अगर हमन कहीं भी रूम में करबो, है ना, तो हमर आम जनता तो नहीं पहुँच सके। बिल्कुल। जो हमर एक आदमी म रहिबो, जो भी हमर इंडस्ट्री के आदमी है, अपन बीच के कलाकार जो भी है, तो ये मन तो हमन कलाकार, कैमरामैन और हर चीज, जो भी प्रोड्यूसर है, डायरेक्टर, ये सब मिलते रहिथन। जी। लेकिन हमन ला ये सोच के रखेन ताकि हमर जनता से रूबरू होन, डायरेक्ट जनता के बीच काटन, काबर ओकरे आशीर्वाद से जो भी हन। और आप सब देख सकते हो, आप मन आए हो और हमन ले का चीज़, हमर बड़े भैया रिंकू राजा, और देख लो कैमरा के पीछे रहते हमर भागवत भाई, भागवत साहू जी, जो कि बहुत सारा मोर गाना, अधिकतर मोर गाना ला वही शूट करथे। तो ये सब चीज़ आगे मोर लिए बहुत बड़े बात है और अच्छा भी लगत बहुत। अभी कोई सुनाए तो हाँ भाई, जहर सुना है। एक बार और दर्शक मन ला हमन सुना देते, काबर बिल्कुल, बिल्कुल। रिकॉर्ड होथे। बिल्कुल। और कौन सा गीत अभी आने वाला है? हाँ, हाँ। बर्थडे में आ गए। आ गए कतई जहर 2 सुबह 7 बजे का आ चुके हैं, वही लाइन सुना देता हूँ, है ना। संगवारी हो, पूरा जहर फैला चुके हैं, फिर से अभी पार्टी में फिर से जहर होने वाला है। बिल्कुल, बिल्कुल। ये गिफ्ट भी सुनाई में ऐसे कि ये जो गाना है पूनम जी के लिए। हाँ, तो वो दरी भी प्रेजेंट कर रहे हैं खास एकरे लिए, और ये दरी के भी गीत एकरे लिए है। हो पूरा छत्तीसगढ़ म जहर फैला दिस, सोचव संगी अब का होही। पूनम साहू के आगे हे जन्मदिन, तेलीबांधा म अब तो बवाल होही। तो बिल्कुल तेलीबांधा रायपुर में बवाल होते से आप सब आए हो और हमर जनता मन आए हे, तो दबाव आलू, दबाव आलू चिल्लाते हे जब से आए तब से। तो और का चाहिए? हाँ, हाँ, तो जहन से उतरे नहीं है, तो यही आशीर्वाद हमन ला चाहिए रहिथे बस। तो बिल्कुल बने रहो। चलो फिर केक काटथन। आप मन भी अभी थोड़ा सा रुके रहो, आप मन से अब बात करो। रिंकू भैया, आप मन का कहना चाहते हैं? हाँ। सबसे पहले जय जोहार, जय संगवारी। मैं आप सबके भाई रिंकू राजा, और बहुत खुशी की बात है कि मोर बहुत अच्छे दोस्त किशन सेन और बहुत अच्छे मोर दोस्त है पूनम साहू जी। बहुत तेज़ी से रफ्तार से आगे ये दोनों बढ़त है और ये पूरे छत्तीसगढ़ में हिट है, जोड़ी हिट है। तो मोला बहुत खुशी की बात है कि मोर छोट भाई आगे बढ़त है और मोर बहुत अच्छी दोस्त पूनम साहू जी आगे बढ़त है। और एकर जन्मदिन है, तो जन्मदिन में मोला स्पेशल कॉल दोनों करे रहिस कि भैया आना है, तो मैं आए हूँ और मोला बहुत खुशी होवत है। और मोर तरफ से बहुत सारा शुभकामनाएं, हार्दिक बधाई जन्मदिन की। ऐसे ही आगे बढ़े, तरक्की करे। जी, कैसे टाइप के प्लानिंग करत हो जब कोई गाना ला शूट करे बर जब जात हो, का कुछ सोचत हो आप मन? भाभी, आप भी आओ। कहीं ना कहीं आपके भी हाथ है, मैं भैया की जावत है। सबसे बात ये बोलथंव, मेकिंग वगैरह वीडियो कुछ भी बनाथन ना, तो भागवत भाई के मूड में यही रहिथे कि मैं करिया आदमी हूँ, मैं दिखंव नहीं। तो कई बार हमन जिद करके मैं बोलथंव, "भाई, तोरे ज़्यादा करिया मैं हूँ।" और मतलब खुशी भी होथे कि मैं करिया आदमी मतलब देखता हूँ कि हाँ भाई, मैं तो कुछ ओकर ले गोरा हूँ। तो भागवत भाई ला हमेशा कैमरा के सामने में यही डर रहिथे कि मैं काला आदमी हूँ करके। तो हमन जानबूझ के यही टॉपिक में हंसी मजाक करते रहिथन और हमर शूटिंग के जो कि कब खतम होथे, कब चालू होथे, पता नहीं चला। तो एक अच्छा तालमेल है। खैर, वो तो मजाक के बात हरे। का है, मैं तकनीकी आदमी हरंव, तो कैमरा के पीछे ज़्यादा रहना उचित समझता हूँ। जी, जी। एक्टिंग करना ज़्यादा उतना अच्छा नहीं लगा जितना कैमरा के पीछे मैं आज तक नहीं करे हूँ, ना कर पाऊँ, ना करना चाहूँ। प्लानिंग बताओ कि अतका फेमस गीत ला कैसे टाइप के दर्शक के बीच में एकदम मनमोहक तरीका से आप मन लेके आत हो। तो ये है कि जैसे अब भाई साहब लिखथे गाना, सिंगर है, राइटर है, अपन बताथे, मैं ये सोच के लिखे हूँ, ये सोच के गाए हूँ, ठीक है। ओकर बाद हमर डायरेक्टर मन जो भी रहिथे, रूपरेखा तैयार हाँ, हमन दोनों झन जगह देखथन, डिसाइड करथन कौन से जगह, कौन से चीज़ ला शूट करना है, का चीज़ ला दिखाना है, कैसे दिखाना है। तो डायरेक्टर हमर मन के तीनों के मतलब आपसी बात करके ना फाइनल करथन, ओकर बाद फिर शूटिंग स्टार्ट करथन। अच्छा, आज बर्थडे सेलिब्रेशन होत हे, 24 केक हे, आप मन एकर पहली अउ ऐसे छत्तीसगढ़ी सेलिब्रिटी मन ला, जेन मन ला अतका मया दुलार मिलथे, वो मन ऐसे टाइप के बर्थडे मनाए से पहली बार आप नहीं, मैं पहली बार तो इसने बर्थडे में आया भाई, मैं जाना मतलब ज़्यादा पसंद नहीं करा। कतई जहर है। हाँ, ये तो जहर टू जोर से बोला ना, कतई जहर है। कतई जहर है। क्या बात है। बोलना चाहूँ मोर भगवान, मोर देवता मन ला कि इतना हमन ला मया दुलार देथे किशन जी अउ मोला, तो बस ये कम है, एकर से ज़्यादा हमन ला मया दुलार चाहिए। अउ से इतना देथे हमन ला बहुत है, लेकिन हमन चाहत हन, मया दुलार मिलते रहे। हाँ, हमेशा हमन ला मया दुलार मिलते रहे, बस हमन यही चाहत हन। मोला भरोसा है मोर पब्लिक, मोर भगवान के ऊपर कि किशन जी और पूनम साहू ला ढेर सारा मया दुलार दिही, इतना मोर पब्लिक ऊपर मोला भरोसा है। हाँ। आप मन के दोनों के साथ में एज अ लीड फिल्म आने वाला रहिस हे, वो फिल्म कब आत हे? अभी वो तो सस्पेंस है। हाँ, एक अगर तैयारी से जब अगर बताही तो फिर अगर कुछ होही तो बिल्कुल आप मन ला जानकारी देबो हमन। के बाद कतई धमाका होने वाला है। हाँ, लेकिन सस्पेंस कर दे हन ओला, ताकि तो ये कब हो जाही, जैसे हमार गीत मन ला उपलब्धि मिला जाए कि हाँ, सुपर डुपर। देखो, मार्केट में वही पूछथे जेकर नाम चलथे। तो यही चाहबो, अगर हमार जनता हमला सलाखों पे उठाए रही ना, तो हमेशा हमन उठते ही जाबो। तो ये हमार पब्लिक के हाथ में कि हमार फिल्म बनना नहीं चाहिए, या बनना या ना बनना पब्लिक के हाथ में है। जितना हमला पब्लिसिटी जितना ज़्यादा मिलही, उतना ही हमार काम आसानी होत जाही। तो ये हमार पब्लिक के ऊपर है कि हमार फिल्म बनना चाहिए कि ना बनना चाहिए, ओकर प्रेम के आधार पे। तो वही पूनम बोलिस ना, जितना प्रेम दिही, उतना ही हमार मन के काम आगे होवत जाही और आप मतलब फिल्म देखे के भी हमार मन के ये है सौभाग्य प्राप्त होही। ये आज जाते जाते आप मन एक बर्थडे गीत सुना देते हो। अभी तो सुना है हमें। वो तो कतई जहर वाले रिश्ता। नहीं, हाँ। अच्छा, सुना रहे हैं। हाँ। चलो, ठीक। तो और कुछ तिरछी नजर हमर ये चैनल वाला तरफ से आप ला बर्थडे के धन्यवाद। बिल्कुल, बिल्कुल। और birthday to you. अच्छा। Happy birthday to you. May God bless you. क्या बात है। May God bless you, dear. Thank you भैया, सबको धन्यवाद, सबको धन्यवाद। आप जियो हजारों साल भैया। हाँ, धन्यवाद भैया। ये तरफ से लाइन से काटा जाही। पूरा केक ला काटत हे, केक। लेकिन हमर रिंकू राजा भैया जो लाए हे, ओकर करके 25। बाकी बोलो 24 साल हो जाए, 24। बाकी हमर रिंकू भैया लाए हे, ओकर करके 25 हे, ठीक है? तो संगवारी देख सकते हो, 24 केक कट चुके हैं। 25 केक। तो अब ये पूरा केक काटे कार्यक्रम पूरा हो चुके हे और आखिरकार ये जन्मदिन ला मना डरिन हे सब झन मन ह पूनम साहू जी के। और ये तरफ देख सकते हो मोर रायपुर और ये तेलीबांधा तरिया। तो अपन ये वीडियो ला यहीं आखिरी करथन। आप मन ला कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ संगवारी हो, और मिलथन नवा वीडियो के संग में। देखत रहो मोर मितान चैनल।